ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଦେଖା ଦେଖା ଭଲ କି ଦେଖ ଏଇ ତବା ଏଇ ଆମ देख एट पसंद नहीं फोन करे ଖାଇ ଚାଟ ଖାଇଯାଅ ଏଇ ଯେ ଏଇ ଆସୁ ଖାଇଲା ମାନେ ଏଇ ପାଟି ମାନେ ଏଇ କବରା ଅଛି ହଉ ଯା मैं काले में दुकान लगा आगे जाके आंटी बड़ी बड़ी सब चलो ये देखो हमर क्या क्या चाहिए रे के करे एकरा तू साफ दुकान भी बा काची आ गया ए जाई हो नहीं पड़ा ना ये काम लो ये काम हाँ सब क्या देखे ये तो ना बात ये तो लगा ये तो आप ये देखे ये तो हमारे इडी भांड पाई किने पाई झुमका लगानो ए रे बाबा काना पुरा क्लियर करियो हल्ला हल्ला करना हल्ला ना क्लियर करना मुझे व्यू पड़ियो हां ए दे यार की व्यू पड़ियो इरे आपका का बॉस ये करते कितने दुकान हां ऐसा चप्पल किने से भीतर कर दिया मोबाइल में बच्चे अब यू एस कौन है चप्पल चप्पल sao thì chप्पल किने ya ini kamera yang kamera pak ya ini kalau আমি কমেন্ট আপনার ভিড় না ঠিক আছে পারবো পারবো এটা করিয়া জায়গা নাই দিতে দিবা তাহলে চল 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 দিয়ে করিয়া জায়গা নাই আচ্ছা আচ্ছা মেরে বাবা এটা কাই মানি কলে আমরা কো বড়িয়া ইরে বাবা ये कोट करे এটা কার মারবা হোটেল है আমি লাগা হোটেল পুলিশ হোটেল ya pura clear kan হবে ya কি মারো গেটন কো গেটন গেটন ইরে চলা গেটন মাগলা দিলা কি লাইন গেটন দি গেটন মাগলা দিলা কি গোটা মান্ডে नहीं नहीं आ चला तो बस सुबह से जाओ आता करो ना अरे बड़े बड़े प्लेन का হবে এটা কেন গাড়ি পিট লাগা सुबह से जाओ आगे डिस्टर्ब कर दे आगे डिस्टर्ब कर